नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। कैसन बानी रउआ सब? बहुत दिन के बाद एगो हम वीडियो बना रहल बानी पवन सिंह जी के ऊपर। तो रउआ सबके बता दें कि पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल में आप सबके स्वागत बा। आ सबसे ब्लास्ट न्यूज बा पवन सिंह जी के बारे में कि आरती उतारो आह आह, आरती ले लो आह आह गाना फिर निर्देशक रवि पंडित जी के साथ में बहुत ही धमाकेदार होने वाला बा। पवन सिंह जी के गाना बहुत ही सुंदर, पीली पुदीना पुदीना ये हसीना, ये दूगो ब्लास्ट कैला के साथ साथ आरती ले लो आ फिर से आ रहा बा। तो रउआ सब गाना के ढेर सारा प्यार आशीर्वाद दी, काहे कि भोजपुरी इंडस्ट्रीज में एगो ही तांडव मचावे वाला सिर्फ एक ही नाम बा, पवन सिंह। पवन सिंह जी के गाना आते ही पूरा भोजपुरी इंडस्ट्रीज के तांडव मच जाला। तो रउआ सब गाना के भूले के नहीं कि ढेर सारा प्यार आशीर्वाद देवे बा। आ गाना के जरूर सब शुरू सब सुनम आ ढेर सारा शेयर करब गाना के, काहे कि भोजपुरी में बहुत बड़ा ब्लास्ट होखे वाला बा। भक्ति के गाना जो नवरात्र में सिर्फ पवन सिंह जी के ही गाना बाजेला। तो वह सबके बता दी कि भूले के नहीं कि और गाना के ढेर सारा प्यार आशीर्वाद देवे और अफवाह में फैले कोनो जरूरत नहीं। प्रणाम।